जी रा चेला। हाँ। दादू जी वाली पादू गांव है, नागौर जिले में। खमा। अन आपणे कयोड़ो गोस्वामी तुलसीदास जी कयो। हाँ। के तुलसी नहीं जाविए जन्मभूम के गांव। गांव। अरे गुण कीमत जाणे नहीं धरे पीसला नाम। ओ गुण एक हो तो तुलसी होय। हाँ, अठे ज फरे। जब दादू जी ने किणे कयो, महाराज, वो गांव छोड़ दो। अरे। अठे थाने महाराज कोई केवेला कोनी। केवे कोनी, जणो पादू गांव छोड़ पाड़े नागौर जिले में नारायणा गांव है। अरे। उठे जान धूणी लगाई। खमा। और राम जी रो भजन करे है। सुंदरदास जी जावे धूणे माथे। अरे। लकड़ियों ले जावे, थेपड़ियों ले जावे, दूध रो लोटो भर ले जावे। हाँ। टेल बजावे। अरे। एक दिन घिरे कोई आया गिनायत। खमा। सुंदरदास जी गया कोनी। हाँ। तीजे दिन पाछा गया के काले न परमे आयो कोनी सुंदर? हाँ। के आवे कहूँ बावजी, घिरे होगी खटपट। खटपट। के केड़ी खटपट हुई रे? हाँ। के बावजी गिनायत आया। हाँ। अन बावजी मारी हगाई होगी। अरे। महाराज के हगाई हुई तो थू मारू हमें गियो। गियो। अरे। बढ़िया धके हावो आयो। सुंदरदास जी रो ब्याह हो गयो। अरे। तो अपणे मारवाड़ में सिस्टम है। खमा। बाट बणावे न घी पावे न बोंदेड़ा दे। अरे। महीने भरे हूँ पाछा गया। अरे। अन सुंदरदास जी ने दादू जी के रे, हमके महीनो होयो आयो कोनी। अरे। के आवे कहूँ बावजी, घिरे खटपट होगी। पड़े। के केड़ी? हाँ। के बावजी मारो ब्याह हो गयो। अरे, शादी होगी। शादी होगी। हाँ। के ब्याह हो गयो तो माँ बाप गियो। 12 एक महीना निकलिया। हाँ। सुंदरदास जी घिरे बेटे रो जन्म होयो, बच्चे रो। अरे। अन ब्राह्मण ने बुलाया। खमा। पंचके रो माथो धोवाड़ियो। हाँ। नामांकन कियो। अरे। 5-7 दिनों पाछा गया धूणे माथे। खमा। दादू दयाल जी के रे, हमके 5-7 दिन होया आयो कोनी। अरे। के आवे कहूँ बावजी, भले होगी खटपट। के रोज थारे केड़ी खटपट वे? अरे। के बावजी मारे बेटो होयो। हाँ। महाराज के बेटो होयो तो खाणे पीणे हूँ गियो। वो के बावजी हूँ थारो प्यारो चेलो हूँ। हाँ। अन एड़ो कहूँ आशीर्वाद दो? हाँ, रोज रोज। महाराज के रे, मैं काई गलत कयो? अरे। थे पहली बार कयो कि मारी सगाई होगी। हाँ। तो मैं कयो थू मारो गियो। हगाई हुई तो ब्याह वेला। हाँ। ब्याह वेला सांसारिक जीवन जीवेला। खमा। और सांसारिक जीवन जीवे जण भाई बाबो खने आवणे टाइम मिले कोनी। जणो मैं कयो थू मारू गियो। तो के मारो ब्याह होयो जणो? अरे। के माँ बाप हूँ गयो। हाँ। ब्याह होयो पछे लुगाई रो कहणो करी, माँ बाप रो कहणो करे कोनी। जणो मैं कयो थू मारू है माँ बाप हूँ गियो। तो के टाबर होयो जणो? अरे। के खाणे पीणे हूँ गयो। खमा। कठी हथाई में जावे। हाँ। दो बटियों दे। अरे। तो जेब में घात। हाँ। सोरे लेन जाऊं। हाँ, टिपुड़े रे। हाँ, टिपुड़े। हाँ। हमें खाणी क्यों हाथे? अरे, सते मुंडे। हमें दादू दयाल जी महाराज के रे सुंदर। अरे। थारो घर में बढ़िया मन कुण राखे? हाँ, आ बताओ। आ बताओ। हाँ। सुंदरदास जी के बापजी, छोटे मुंडे मोटी बात आपरे धके फाबे नी। फाबे धके नी बापजी, कहूँ बात करूँ, मारे आड़ोसी, पाड़ोसी, बूढ़िया, माता, पिता, सब मारो मन राखे। हाँ। बापजी, मारी लुगाई तो मारो मुंडो देखी टाल रोटी को जीमे। महाराज के रे जगत मिथ्या है। हाँ। संसार है वो क्षणभंगुर है। अरे। सुंदरदास जी मन में के बाप थने ठा है, मने ठा है। हाँ, ब्याह तो मारो होयो। ब्याह तो मारो होयो है। हाँ। दादू दयाल जी के रे सुंदर, थने हमाधि चढ़ावणी आवे? अरे। के बापजी आपरी कृपा मने समाधि तो चढ़ावणी आवे। तो के आज घरे जान समाधि चढ़ा देजे, देखो आपे थने ठा पड़ जाए थारो कुण है, थू किणो है। अरे। के बापजी मने समाधि चढ़ावणी आवे, पाछी उतारणी को आवे। अरे, टेम माथे आजो रा। हाँ, थे बेगा आजो, मिनख लकड़ों में बाळ देला। हाँ, ठाया लगा के तू होच मत कर। सुंदरदास जी घरे गया, मुंडो उतार बैठा। अरे। सुंदरदास जी लुगाई के आओ, आज ये मोड़ा कीकर? अरे। के मोड़ा कहूँ, आज मार जी होरो कोनी। खमा। है के मार जी होरो है कोनी। तो रोटी? के रोटी रो तू नाम मत ले। अरे। तो कहूँ थोड़ी सावळ मूंग री खीचड़ी बणा दो। हाँ। खीचड़ी बणा तैयार कीनी। अरे। थाली में परोसी। खमा। हाँ, सुंदरदास जी हमें एक गिलास लेन के मने जहर वे जहर ले जा, आगे ले जा। आगे ले जा। तो थारे कहूँ बणाऊं? अरे। थोड़ा खीर मालूपा बणा दो। हाँ। खीर मालूपा बणा तैयार किया। अरे। थाली में खीर अन मालूपा लेन गई। खमा। अन सुंदरदास जी के तू घड़ी खीर लावे, मालूपा लावे, खीचड़ी लावे, ए मने हकरा लागे कोनी। पद्मासन बैठा। अरे। बैठा बैठा ए समाधि चढ़ा दी। खमा। समाधि चढ़ावे जणो शरीर रो अंग हिले डुले कोनी। अरे। 10वें द्वारे में सासा ने रोक दे। खमा। इणे जान यो हाथ री नब्ज देखी। अरे। शरीर ठाडो देख्यो। हाँ। इणे के ओ, ए तो जाता रिया। अरे। अन हमें रोणी मोंडी। खमा। तो गांव रा हो जाई भेळा। भेळा। अने ए खीचड़ी ने मालूपा ने खीर मिनखी जीम। जीमी। नहीं तो ए तो पहला जीमो परा। अरे। खीर ने मालूपा ने खीचड़ी भरतियो दियो, पेट कियो, बाबे जी तू भी वेजे। हाँ, पारी वेजे। हाँ। हमें जीम पछे लंबे लेर के रोणी बैठे। अरे। गांव रा होया भेळा। अरे। अन अठनू हाम ले घर दिन उगो अलख लगाई दादू जाली। खमा। अलख। के भाई सामने रोना पिटना कैसा है? अरे। के बापजी एकाएक सुंदर हो खत्म हो गयो। हो गयो। के सुंदर कयो मारे धूणे माथे आवतो घणो बो। अरे। ए हो बापजी बाबो खने घणा गोता खावतो। हाँ, खावतो। महाराज के भाई रो मत, वो तो जिंदो हो जाए। अरे। अब मरियोड़े रो जिंदो होनो नाम ले। खमा। माडी बोला रे। अरे। सब जणा रे बोला। बोला। और कह्यो, भाई यूं करो। हाँ। जीव रे हाटे जीव ने जाणो पड़ी। अरे। और एक है गोरी गाय रो दूध लाओ। लाओ। पछे काजू पिस्ता नोख ने खीर बणाओ। अरे। अन कोसी रो ताळो हात कोई रे तो मोजो। मोजो। अन पछे है जको उणमें खीर भरन लाओ। अरे। हमें फटाफट है ते जणो काजू पिस्ता नोख खमा। खीर बणा। अरे। कोसी रो ताळो भरन लायो। अरे। दादू दयाल जी ने दियो। खमा। दादू दयाल जी होया वो खीर आळो ताळो लेन बैठा। अरे। 21 गुई सुंदरदास जी रे माथे फेरियो। फेर ताळो मेलियो। खमा। भाई आ खीर पी जको मर जाई। अरे। अन सुंदर जीवतो हो जाई। हमें हेंग ओंख टाळो करे। अरे। के जणो महाराज ऊपर हमें परो जोवे। अरे। महाराज के फुर्ती करो, टाइम निकले। निकले। कोई नी बोलता देखिया। अरे। महाराज सुंदरदास जी रे बाप ने कह्यो के डोकरा, थे बर नेव लिया। हाँ। दिन बदियोड़ो ही। अरे। बेटे जड़ी सी जीवती वे। अरे। के बापजी, हूँ पीऊँ परो, पण पछे हूँ पीऊँ तो मां डोकरी रो कऊँ हाल हो। अरे। तो माजी ने कह्यो, माजी, थे बर 85 लिया। हाँ। थोड़ी दिन बदियोड़ो, मारे लिए बेटे जड़ी सी। सीज। पियो कने। अरे। डोकरी के बापजी, हूँ पी लेऊँ, पण पछे मारे डोकरा पेटी रे पावणा हो जाए। हो जाए। बुआरियों सेवा करेला। अरे। तो महाराज कणो पछी सुंदरदास जी लुगाई ने कह्यो, खमा। तू लंबे लेर क्यों रोए? अरे। हूरज आथम गयो, हूरज आथम गयो। अरे। तू आ खीर पी ले तो हूरज उग जाए पाछो। पाछो। ओ ब्याव कर दे बीजो। बीजो। तू पी ले। अरे। वा के बापजी, ओंखों देखते मौत गळे लईजे कोनी। तो महाराज के तो कोई नी पियो। अरे। तो कुण पिए? हाँ। हूँ पी लूं। अरे। के हेंग भेळा ही बोलिया के बापजी, आप पी लो जणो भले कहूँ सही जे। सही जे। हाँ, बाबा कितना सस्ता थे देखो। अरे। के बापजी आप पी लो। हाँ। देखो थारे हगड़ी समाधि बंधा दे। अरे। माथे जळेरियो नोदियो साड़ो। अरे। अन थारे सीपी बंद कर दे भंडारो। भंडारो। महाराज वा गट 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 खीर पीनी। अरे। हमें हेंग देखे महाराज हमें गुड़े, हमें गुड़े। खमा। खीर पीते मरता दीठा थे कि नहीं? अरे। अरे खीर काजू पिस्ता घोट घोट पिए नी। हाँ। तो जीवे उण 10 बर हलो जीवे। जीवे। तो सुंदरदास जी के। अरे। के है, मेरा गुरु लागे मोय प्यारा। प्यारा। और सब सुणावे, भरम मिटावे, करे जगत से न्यारा। और एवड़ लेन घरे आवतो। खमा। अंधारो पड़्यो। अरे। एक एवड़ में बकरी टळ गई। अरे। हिमाड़े में एकली बापजी बैठी हुआ। अरे। रात रो जंगली जानवर उणे दोळे फरिया। खमा। जंगली जानवर उण बकरी ने कहे, मैं थने खाऊं। खावो। बकरी कयो, मारू थोड़ा आगा रो। छेटी रो। अरे। के क्यों? खमा। के मारे तो कयो पग मडियोड़ो देख लो किन्नो है। अरे। वे जंगली जानवर के किन्नो है। अरे। वा बकरी के, ओ मारे घरे धणी रो पग है। पग है। घरे धणी के तू अठी बैठी रे, मैं हमार पाछो आऊं। वो पंजो मडियोड़ो शेर रो। अरे। और केसरी सिंह रो पंजो पड़े ने धरती माथे। खमा। उठे घा ने बळनो पड़े। अरे। और घा कदी हरो हो जावे। अरे। उण घा ने मिर्गो कदी खावे कोनी। खावणी बात दूर है। अरे। उण घा ने मिर्गो हूंगे नहीं। हाँ। इतनी ऐप होया करे। अरे। जिण मार्ग केसर सले ऊगे नहीं तरणा। अरे। और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। ए जणो वो जंगली जानवर तो उठो ही बैग गैर लगाई। अरे। तीन पोर रात की। खमा। चौथी पोर रात में शेर आपरी पेट भराई कर। अरे। अन हागे रस्ते निकलियो। अरे। रस्ते में बकरी ने बैठी देखी। खमा। शेर विचार के रे, ओपे तो 3 दिन रो भरतियो देन आया। हाँ। पेट भराई करन आया। पण सती बकरी रस्ते में बैठी, थोड़ो ब्रेकफास्ट भले कर लो। अरे। बकरी ने कह्यो, मैं थने खाऊं। अरे। बकरी कह्यो, पहला मारे ओळे दोळे फरो। हाँ। कित्ता जंगली जानवर रा पग मडियोड़ा। अरे। मने तो राते ही हेमाळे मेल देत। मैं तो इन पंजे रे सारे हारी रात जीवती रही। अरे। मैं कह्यो, मारे घरे धणी रो पग है। शेर ऊबे ऊबे विचार के, अपने पंजे रे सारे। अरे। बकरी हारी रात जीवती रह गई। खमा। इतनी जंगली जानवर रे बीच में। अरे। अन हमें आपे इनो भक्षण करो जणो अपने जड़ा कोई गया बीता है कोनी। वो प्रोग्राम कैंसिल कियो। और जंगल रो सब बड़ो जीव है कुण? हाथी। हाथी। अरे। और हाथी ने शेर री डर घणी आवे। खमा। बापजी, सिंगणी अगर बच्चे ने जन्म देती हुए। अरे। और सिंगणी कोई भंडूरी ब्यावे जो नहीं ब्यावे। हाँ। सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दिया करे। अरे। और बच्चो जन्म लेवण वालो वे। खमा। पोंख्यों बारे पड़े। अरे। अन हमें नजरे में हाथी परो चढ़े। अरे। तो जन्म लेवण वालो बच्चो जान हाथी रे चिपक जाए। खमा। लिख्यो भी सिंह गज कद मारियो, कद भेटियो भरतार। तार। अरे जाती असर जावे नहीं राजा, तूटो लंक विचार। उण टाइम में हाथी ने शेर कह्यो, बकरी ने तार माथे चढ़ाओ। अरे। हाथी धूजते धूजते हूंडू बकरी ने चाढ़ी आपरे माथे। के जा बकरी ने सरान लेना। अरे। हमें दाता विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी। खमा। पछे खेजड़ियों री लंपो कतरी आगी वे। अरे। हरी हरी कूंपळों खावे। अरे। हरी हरी पत्तियों खावे। अरे। अन उण हाथी माथे वा बकरी संगा करे ने हाथी माथे मिंगणियों करे। अरे। बकरी री हिम्मत, हाथी माथे मिंगणियों करे। अरे। लेकिन उणने विश्वास होवो पक्को हो। बस भरोसो इतो पक्को चाहिजे। अरे। जणो कवि दृष्टांत दियो। खमा। खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। अरे गज मस्तक अजिया चढ़ी, वा फिर फिर पत्तियों खाय। जणो लिखे। अरे। के गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने थे लाजो मती। मती। रूईड़े रो फूल घणो ही फूटरो वे। अरे। लेकिन उणे मों सुगंध नी। खमा। जणो है उण फूल री कीमत कोनी। अरे। कीमत कांई वे? आ सुगंध री। सुगंध री वे, फूल री कीमत नी वे। अरे। मोगरे रो फूल अतरो ही वे, हाव छोटो ही वे। खमा। लेकिन उणे मां परमल है। अरे। उणे मां सुगंध है। हाँ। जणो उण फूल री कीमत है। अरे। फूल री होभा तो हाँ, सुगंध। सुगंध होय। अरे। और हाथ री शोभा काणू होय? हाँ, दान करने हूँ। दान करने हूँ हाथ पवित्र होय। अरे। और पगों री शोभा काणू होय? हाँ, देव दर्शन करने। देव दर्शन करावो, संत दर्शन करने जावो, जदे अपणा पग पवित्र वे। और शरीर री होभा काणू होय? हाँ, हिनोन करने हूँ। शरीर री होभा तो स्नान करने होय। अरे। और घर री होभा काणू होय? हाँ, लुगाई हूँ। घर तो है पवित्र लुगाई हूँ जो होय। अरे। और तलाव री शोभा काणू होय? पाणी होय, तलाव रे मों पाणी नी वे तो है तलाव री शोभा वे कोनी। वे नहीं। घर की शोभा धन है, घर की शोभा नार। नार। और तन की शोभा स्नान है, सजनता गुण चार। चार। और सजनता गुण चार, सत्य सिवाणी प्यारी। प्यारी। और सर की शोभा नीर है, शील से शोभत नारी। नारी। और तिल की शोभा तेल है, गंध पुष्प की शान है। अरे। अरे बंसी के कविराय, कर की शोभा दान है। दान है। हाथ अगर पवित्र करना है तो दान करने हूँ होय। अरे। और मुंडो पवित्र करनो है। खमा। तो भगवान रो गुणगान करने हूँ अपणी आ मुंडो, आ जिब्या पवित्र वई। पवित्र हो जावे। अरे। इण वास्ते लिख्यो, गहरो गहरो फूल रूईड़े रो कहीजे, उण फूलों ने लाजो मती। अरे। अरे फळे नहीं फूले नुगरे, दीसे फूटरो, मों गुण नहीं है। पाव रती। पाव रती। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अरे आयो अवसर सूको मती। सूको मती। अरे। महापुरुषे लिख्यो है। खमा। केवे। अरे। उण फूल ने थे लाजो मती और पाव रती। खमा। 1 तोळो होनो लाओ ने। अरे। उणमें रती वे कितरी? हाँ, सिन्नू। सिन्नू रती वे। खमा। और होनी जी कोई वे जको ने पतो, 72 रती भी वे। अरे। और सिन्नू रती भी वे। खमा। इतनी छोटी रती है। अरे। और कविदान तो आपरे दृष्टांत रूपी बतायो। हाँ। कि मिनख जन्म लेन मिनख रे प्रति अगर तने प्रेम नी है। अरे। अगर है परिवार रे प्रति थारो स्नेह नी है। खमा। प्यार नी है। अरे। तो पछे तू रति रे चौथे भाग रोई है कोनी। है नी। रति बिन रिद्ध, रति बिन सिद्ध, रति बिन जोग अजोग जति को। अरे। अरे रति बिन भाई कयो नी माने, रति बिन नार गिणे नी पति को। पति को। रति बिन राज, रति बिन पाज, रति बिन मानुष लागे फीको। फीको। अरे कविदान कहे यूं जीव असेत, एक रति बिन नर नहीं है। पाव रति को। पाव रति को। अरे। इतो ही नहीं। खमा। अने भायों भायों में राम जी जीवावे। अरे। तो शेर खने परो जाणो। खमा। हम शेर खने जाओ जीवता छोड़ी? ना। वो तो सीधो घोंट को मोड़ी। अरे। उणो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करनी। पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। जहर घोळ पी लेणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। हाप रे मुंडे में आंगळी परी घालणी। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। अन कोन खजूरी के कोन हिलाई वे ने घणे पगों वाळे। अरे। रेल डब्बा वे जो। हाँ। वही परी सेंट तो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करनी। और कर नोम हाथ रो। अरे। हाथ में बेते बिसु ने पकड़ लेणो। खमा। बिसु डंक परो मारे। अरे। तो जाओ दाता कमल बार जी खन झाड़ो नका दे। अरे। टेंशन नी लेणी। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। और भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करनी। बाघन के बन में वस्ये, दल में धस्ये। अरे। अरे कर बिसुक लीजे, सरपन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। कान खजूरी कान मडारी। अरे। अरे भूतन के शंख करी कीजे। कीजे। और जे जग में रघुनाथ जीवावे, नुगरो मित्र कबू न कीजे। पण हमें दाता नुगरे हुगरे ठा कीकर पड़े? अरे। भाई ओ नुगरो नो हुगरो। माथे कोई एलोण कीवड़ो तो? अरे। कोई माथे आइडेंटिटी कार्ड लागोड़ो? है कोनी। है कोनी। पण नुगरो आदमी वे। अरे। अन एड़ी जागण वे, कोई सभा वे। खमा। आवे ने थे बतला दे। अरे। कि आओ सा पधारो। पधारो। कि आओ ने कीकर करो, घरे धणी बुलाए जना आए ने तळे में पड़ो। अरे। जणो हमजणो नुगरो। नुगरो। क्योंकि नुगरे रा ए निशान है। अरे। शरीर हूँ बारे बोल। खमा। बीजो तो गाड़ी में नंबर प्लेट लागोड़ी वे। अरे। अपन ठा पड़े। हाँ। भाई GJ है तो गाड़ी गुजरात री। MS है तो गाड़ी महाराष्ट्र री। RJ है तो गाड़ी राजस्थान री। RJ 19 है तो जोधपुर। 20 है तो कोटा। 21 है तो नागौर। 22 है तो पाली। 16। जालोर। 15। जैसलमेर। 4। बाड़मेर। 39। बालतरो। 47। दूदू। 48। थे जाणो महाराज। अरे अति क्रोध कटु वचन दाळीदर नीच मिलान। अरे। अरे अति क्रोध कटु वचन दाळीदर नीच मिलान। अरे। और सज्जन वैर कुल हीण, ए है खट नुगरे रा एलोण। ए सन नुगरिया रे लो। अरे। एक तो बेटो रीखोड़ो होय। हाँ, बळोपणो। रीहों बळ बळ नो मारी सेहरो काळो पड़ियो रे। अरे। सेहरे माथे कदी मुस्कान नी वे। मुस्कान नी वे, हंसी नी वे। अरे। क्योंकि हमेशा हंसतो रहणो, खमा। खुश रहणो, उणो खून बधे। अरे। और एक आप जाणो अति क्रोध कटु प्रसंग। खमा। बोली जणो बेटो कुआड़िया फाड़तो। अरे। अने गर्मी में 3-3 महीना शरीर नेड़ो पाणी कुलावे। अरे। हिनोन करी कोनी बेटो। खमा। अने कने आन परो बेन परो को भाई साहब हिनोन को कियो नी? अरे। बेटो कहे शेर हिनोन कदे करता। करता। अने गांव में भलो मिनख होई, अरे। उणो वैर राखे। अरे। और नीच आदमी होई उणो संग करी। संग करी। अति क्रोध कटु वसन दाळिदर नीच मिलाण। अरे। और सज्जन वैर कुळ हीण, ए है खट नुगरे रा एलोण। एलोण। तो सत री कूंची धर्म रो ताळो। अरे। और नुगरों रे हाथ में देजो मती। अरे। चार चरण जति गोरख बोले। अरे। अरे गुरु चरणों में हासी कथी। हासी कथी। राम जी रे नाम रा हाचा भरोसा, हरि जी रे नाम रा खरा खजाना। अरे। अन आयो अवसर सूको मती। सूको ही मती। आदमी वे। अरे। देखो मुख्य प्रधान वे। खमा। वो आदमी अगर कासो वे। अरे। पत बायरो वे। हाँ। तो उणे घरे कदी भूले पोंतरी पग नी देणो। देणो नी, क्योंकि उठे पग दियो तो लोसण लागे। अरे। लेकिन कोई दो राय है कोनी। है नी। अरे। क्योंकि महापुरुष लिख्यो भी। खमा। कवि कल्पना। हाँ। कि अपणे मेमोणा रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। तो के 100 धुवाड़ दो। अरे। पण मेमोणा रे भेळो अठे थाळी में जीमण नी बैणो सही। अरे। अन परो बैठो मारे बाप सोगन धोबो पर धूड़ नोख दे थाळी में। अरे। गैली के टाल जीवे। खमा। भाई ने तो बापजी भाई रे बात कियोड़ी। अरे। कि थारे मेमोणे रो भेळो बेन कहूं लूंदो हल्लो खावणो। हाँ। पाड़ी थाळी लेन बे जाजे। अरे। घी घातणो मारे हाथ है। अपणे अठे सिस्टम नी है। अरे। नईड़ में एड़ो सिस्टम है। हमें मेमोणा ने बापजी रोटी रो हाको कियो। अरे। नेन कियो भाई दौड़ियो लोटो लेन फटाफट भाई सेणो रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। अन लुगावड़ी री नजर पड़ी। अरे। थे कहता न थारो भाई नी आवे न आंगणे कीकर आयो? अरे। ए गैली आयो तो सो आयो, आयो तो ही बिगर कायदे आयो। हाँ। अन आयो तो देखे अपणे काम करे, अपणे मेमोणा रा हाथ धुवाड़े। धुवाड़े। अपणे मेमोणा। अरे। मेमोण कोई बैठियोड़ा थोड़ी वे। खमा। मेमोण तो हीर कही वे। अरे। लेकिन उण गैलकी ने हमजावे कीकर? हाँ। अन लुगावड़ी री नजर पड़ी। खमा। लुगाई आपरे टाबर ने बुलाए, जा था पापा ने बुला। हैं? ए था पापा ने बुला। अरे। थे कहता न थारो भाई नी आवे न कीकर आयो अपणे घरे? अरे। के गैली बिगर कायदे आयो। हाँ। बिगर मोन आयो। अरे। आप क्यों हेलो करने गया? खमा। सो नी बैठो बिगर मोन हूँ। अरे। के सो बैठो। हाँ। पण आंगणे मेमोणा ने रोटियों जिमावणो हेलो करो नी। अरे। जणो भेळो नी आणो सही जे। सही जे। के हो हो, कई टाळ कोई रोटी जीमण आवे। अरे। मेमोणा ने रोटियों जिमा। अरे। अने मोटोड़ो भाई गयो नैनकिये भाई रे घरे रात रो। अरे। जान के देखे थारी भाभी री एड़ी आदत है। हाँ। थारी भाभी रो एड़ो हबाव है। अरे। थारी भाभी रो एड़ो ओंगो है। अरे। तू थारे भाभी हमें जोजे मती। अरे। अने हेले रो हाके रो काम राखजे मती। अने मारूं घड़ी घड़ी गोता खाईजे कोनी। मेमोण आयोड़ा सुबह बेगो आजे। अरे। हमें हूरजी किरण काढ़ी। खमा। और मेमोण रे बीच में बैठो। अरे। हथाई करे। बीजे रो धन धूड़ जैड़ो हमजणो। पराई स्त्री माँ बहन ज्यूं हमजणी। जय हो। बीजे रे धन री कदी आस नी राखणी। बीजे रो धन उधार लान पाछो नी दियो। हवे। सोरी कन ले आया। अरे। डाको डाल ले आया। खमा। 420 कन ले आया। हाँ। वो धन आप 10 साल घर में राख सको, एणु ज्यादा नहीं राख सको। अरे। 11वों साल लागते ही वो धन चक्रवर्ती ब्याज सहित घर में जातो रहे। अरे। हमारी बात नहीं, चाणक्य नीति में आ बात लिखी स्पष्ट शब्दों में। खमा। कि बीजे रे धन री कदी आस नी राखणी। नी राखणी और बीजे री लुगाई माँ बहन ज्यूं हमजणी। अरे। तो भवसागर ऊं बेड़ी पार। अपणे वेद शास्त्रों रो पहलो मत होय। खमा। एक नारी है, वो ब्रह्मचारी है। अरे। उण मिनख रो ब्रह्मचारी रे बराबर तप है। खमा। अन एक पति है तो सदाई सती। नहीं तो लिख्यो, पर नारी सोने सुरी पांच ठौड़ से खाय। खाय। नहीं, पर नारी सोने सुरी पांच ठौड़ से खाय। अबे। और धन बिसरे जोबन हरे पत पंसों में जाय। जाय। और जीवत काढ़े काळजो पछे मुए नरक ले ले जाय। ऐ पर नारी का रासणा ज्यूं लसण की खोण। खोण। ऐ पर नारी का रासणा ज्यूं लसण की खोण। अरे। अरे सोने सोने खाविये प्रगट भए निंदोण। लसण नी काची कुली होवे। खमा। थे बंद कमरे में जान खाजो। अरे। उणी सुगंध आए टाळ कदी सोनी नी रे। सोनी नी रेवे। और महापुरुष से भले लिखियो, अगर माळा फेरी है नी, अरे। तो वा ई सोनी को रे, माळा रो तप सोनो ही नी रेवे। कि भाई महाराज माळा फेरे कि यूं दुनिया री ऐसी मौज। अरे। क्यों? भक्ति करे पाताल में प्रकट भए आकाश। आकाश। ऐ भक्ति करे पाताल में प्रकट भए आकाश। खमा। अरे महाराज। दाबी दूबी नहीं रे आ किस्तूरी री वास। वास। तो पर धन धूड़ समाना, पर तिरिया मात कर माना। अरे। अरे भाई, एड़ी एड़ी रहणी में रहला तो जन्म सफल जद वेला। वेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदी वेला। निंद्रा बुराई मत करजो। अरे। अन उजड़ हाले जको ने बरजो। राजाराम जी महाराज के किनी भूंडियो नी करनी। हाँ, नी करनी। किने कासड़ा नी करना। अरे। किने घर नी बिकोड़ना। हाँ। क्योंकि लिख्यो है, निंद्रा करने वाले ने तो कबीर साहब कह्यो है के तू तो है मरजे मती। जीवतो रेजे। तू जीतो रेजे। अरे। तू मर गयो तो मारी भूंडियो करी। अने गांव में दे एक भूंडियो करण आलो वे तो ही घणी। हाँ। कासर रो बीज तो 100 मण दूध फाड़ दे के। हैं? लिखियो भी है महात्मा के निंदक नेड़ो राखने आंगण कुटी बणाय। बणाय। और बिन साबुण बिन पाणी मैल मलमैल धुल जाय। धुल जाय। के चुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू सुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। आ थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई सुगलिया उड़ जावेला ज्यों बाळू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूळी रो खेत। और थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? कई सुगलिया गल जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। ऐ सुगलिया गल जावेला ज्यों पाणी में लूण। अरे। अरे कहे कबीर मारो राम धणी है, थारो धणी है कौन? कौन? अरे थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कौन? तो लिखियो, निंद्रा बुराई मत करजो, उजड़ हाले जोने वरजो। वरजो। अरे एह राजा राम जी रा हेला, थे भरो कनी भजन रा थेला। थेला। गुरुदेव कहे सुण सेला, थारो पद पूरण जदे वेला, वेला। तो कबीर साहब लिखियो कि वस्तु अमोलक दीवी सतगुरु जी, भली सुणाई है बातों। बातों। अरे काम क्रोध ने कैद कर राखे, पछे मारे लोभ ने लातों। लातों। हर जग में गुरु समान नहीं दाता। चार वचन सतगुरु जी रा मानो, सत में जाए समाता। हर जग में गुरु समान नहीं है दाता। तो लोभ तो होणो चाहिए, पण थोरे जो है हरूप जी घणो लोभ काम रो को। हाँ, घणो नहीं, थोड़ो थोड़ो। एक बाई सड़ियो कोई खजूर रे दरखत माथे। अरे। खजूर रो दरखत डीगो घणो वे। हाँ। वो बायरे हूँ हाले ने के, हे बाबजी, हे डोकरा, हे शंभुपुरी जी बाबा। हे जोग माया। हाँ, अने ओ बायरो थोड़ो धीमो परो पड़े। अबे। नीसो परो उतरूं। अरे। तो आपरे दरबार में आऊं बाबजी, 151 रुपया थारी पूज करूं। सार देऊं। बेटो, दरखत में आधे टेक आयो। अबे। अन उठे हवाई कम लागे। हाँ। के बाबजी, माटी री जबान है, परो कही दियो बाबजी, थोरे घर रो कम जावे, 51 रुपया री पूज परी साड़ूं। यूं करते करते बेटो उतर गयो नीसो। नीचो। अन जोयो ऊंसो। ऊंसो। के बाबजी, मारो जीव के हमें माथे, इने माथे सड़ी जको साड़ी। हाँ। हूँ तो उतर गयो। अरे। पण बाबजी, जबान रे सळ लगा दी, जको पोणी आळो नाळेर वे ने, हवे। वो लान थोरे सार देऊं। सार देऊं। गयो दुकान माथे के मारे नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी। अरे। टाल लेरो बजान पोणी आळो वे जको। खमा। रुपया 5 लाख। अरे। के हेठां 4 रुपयों में को दो? हैं? 4 में। ओ, के भाई, 4 में मोने पड़तो खाए कोनी। जा परो बालेसर। अरे। उठे थारे 4 रुपयों में नाळेर मिल जाए। गयो बालेसर के मारे दुकान में जान के नाळेर लेणो। अरे। के आ बोरी भरियोड़ी पड़ी, टाळे लेरो। हाँ। रुपया 4 लाख। के हेठां 3 रुपयों में को दो? ओहो। के भाई, मोने 3 में पड़तो खाए कोनी। जा परो हेर जोधपुर। हाँ। उठे थारे 3 रुपयों में नाळेर मिल जाए। गयो हेर जोधपुर। अरे। नाळेर लेणो, के आ बोरी भरियोड़ी पड़ी, टाळे लेरो। हाँ। रुपया 3 लाख। अरे। के हेठां 2 रुपयों में को दो ने? अरे लोभ। हमें लोभ रो कोई तुम्हारे। हाँ। के भाई, मोने 2 में पड़तो खावे कोनी। किसान खेती करे ने नाळेरों री। अरे। उठे जा जको थारे 2 रुपयों में नाळेर मिल जाई। खेत रे मों नाळेरों रो ढगलो लागोड़ो। किरू। हाँ, जान के मारे नाळेर लेणो, के टाळ लेरो। अरे। रुपया 2 लाख। के हेठां रुपये में को दो ने? ओहो। लोभ रो तुम्हारे। उणे के भाई, मोने रुपये में पड़तो खाए कोनी। मजूर लगाणा पड़े, नाळेर कटाणा पड़े, नाळेर भेळा करावणा पड़े, खर्चो आवे रो, मोने रुपये में पड़तो खावे कोन। तू यूं कर। हाँ। और एक बेरे माथे ओंटो एड़ो नाळेर रो झाड़, उठे एक मोटो नाळेर लागोड़ो। अरे। काबट में हो, मोरूं तो लाईज्यो कोनी। हाँ। थू लिया जो थारे रुपयो ही नी लागे। अरे। एने के बेटो फोकट में ही काम जमे। हाँ। अन फोकट में धक्को ही पतो, लारूं धक्को दे दो पाउंडा धके जावे। एने के रे ठीक थियो। ओ गयो बेरे माथे। अरे। तो बेरे री भींत डीगी लियोड़ी। हाँ। भींत चौड़ी ही। खमा। अन पहला रा बूढ़िया मिनख है कोई भींतों बणावता ने चौड़ी बणावता। हाँ, चौड़ी। हाँ, घर री मकान री भींत चौड़ी बणावता। अरे। गढ़ किले री भींत चौड़ी, आज ही किलो जान देख लेजो। उणी 8 9 फुट री चौड़ाई में भींत उठायोड़ी। अरे। ए जाडा सही जे, पतला ए काम रा है नहीं। कई गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। कास। है गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। हवे। और इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। सास। ए जाडा चाहिए, गढ़ है, कुओ है, बावड़ी है, उणी भींत जाडी चणी। हाँ। कास वे वोई जाडो। जाडो वेणो चाहिए। और खीस बणाओ ने आखा तीज रो ने। हवे। वोई जाडो। जाडो खीस वे कऊं फायदो? घी हलो आवे। घी हलो खाटी। जितो जाडो खीस होई, इतो घी ज्यादा खाटी। अरे। और सास वे ने साडे आली। हाँ। भाई, जाडी होणी चाहिए, पतली मोरी रहूं जाडी कहूं काम। हाँ, कहूं काम। हैं, गढ़ कुओ ने खीसड़ो खगतुरी ने कास। अरे। इतरा तो जाडा भला साथी वोरो सास। बेरे री भींत चौड़ी, बेटो सड़ियो भींत रे माथे। अरे। सड़ परो नी हाथ किया पादरा। अरे। बेटो थोड़ो नाळेर आगो रह गयो। सेटी। एने के रे एडियों ऊंसी करूं। हाँ। पगों रे फुणसो माथे हो जाऊं नी। हाँ। तो नाळेर लेवरो। लई जावे। ते जणो यो बेटो एडियों कीनी ऊंसी ने पगों रे फुणसो माथे होयो। हवे। जड़े भींत में 2 इंच रही थकी जगह। हाँ। अन बेटे, बट नाळेर झालियो के लारूं पग सूख गया। अरे! हमें 60 बर रो बेरो न ठरे नाळेर झालियोड़ो। खमा महाराज। जड़े एक भाई कोई ऊंट चढ़ियो निकलियो, हेलो करियो रे, अठी आ, अठी आ, परो अठूं काढे तो रुपया दूं 50,000। हैं? का तो बेटो 2 रुपया को देतो नाळेर रा। अरे! हमें 50,000 है। खमा। ऊंट आळे धणी विचार करियो, 1 मिनट में 50,000 रुपया आवे। हाँ। वो ऊंट लेन गयो, बेरे री भीत रे कने कियो खड़ो। अरे। अन के देखे, ऊंट माथे बैठो बैठो हलूं पण झालूं थारा पग। पग। जणो थूं नाळेर छोड़ दीजे। के हो, हो, छोड़ देऊं। ते जणे हलूं पण झालिया पग। हाँ। का बेटे काबू झालियो नाळेर। हाँ। भाई तूटे परो तो लेता जाऊं। अरे। नाळेर बेटो सीधो घणो वे, तूटे कोनी। हाँ। ऊंट नीचो हिर गयो ने दो जणा ठरे। अरे। बेटो सर्कस में खेल कीकर वे? खमा। एने के रे केड़ो खाडो भरियो। हाँ। जड़े कोई भाई घोड़े सवारी निकलियो, हेलो करियो रे, अठी आ, अठी आ, परो काढे तो रुपया दूं लाख। लाख। जड़े भाई ऊंट आळो पग झालियोड़ो ठरतो के 50,000 रुपया हूँ ही बाळ। हाँ, भेळा दे। के अरे थे खाडो कीकर भरियो? के मोटी मैं लोभ हूँ खाडो भर दियो, मैं देखियो 1 मिनट में 50,000 रुपया आवे। अरे। जको कहूँ, मुंह छोड़ियो कोनी नाळेर। तो घुड़सवार के रे, हमके मरजे छोड़ देजे, नाळेर झालियोड़ो मत राखजे। अरे। हो, हो, हमके तो मारे बाप सोगन छोड़ देऊं। हाँ। घोड़ो मारे पड़ायोड़ो, इण तीर हूँ हामली तीर फलांग लगाऊं। खमा। बे तो झालूं थारा पग जणो नाळेर हमके छोड़ देजे। याद राखजे। अरे। घोड़े ने लगाई फलांग। अरे। अने बेते झालिया यूं पग जड़े घोड़ो हबड़ाक नीचो हिर गयो, हमें लगता ही तीन ठरे। अरे। हमें बेटो तीनों रो तो वजन ही घणो वे नी। घणो महाराज। तीनों रे वजन हूँ अरूप जी नाळेर तूटो। ओ, ओ। तो दे 60 बर रे बेरे में। हाय, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। दीन। हाय, अति लोभ नहीं कीजिए, अति लोभ दुख दीन। अरे। अरे 1 रुपये रे कारणे प्राण गमा दिया। तीन। लोभ तो होणो चाहिए, पण घणो लोभ काम रो है नहीं।